अस्सलाम वालेकुम जी। प्रोग्राम गलबात के साथ मैं हूँ सोफिया अहमद, हबीब अकरम साहब और हमारे प्यारे से करमदाद साहब। आज चाय मंगवा लो, चाय। मैं आगे कह रही थी, आज आप क्यों इस तरह से ढीले हुए? चाय की क्या जरूरत पड़ती है? मैं सवेर से बगैर नाश्ते के निकला हुआ हूँ। अब प्रोग्राम शुरू हो गया है। प्रोग्राम शुरू? अच्छा, हाँ जी। अस्सलाम वालेकुम। हाँ, तो वो बात ये है कि मैं सुबह आज घर से निकला ना, तो मैंने चाची तुम्हारी को कहा कि मैं भी अमन मिशन पर निकलना चाहता हूँ, ताकि दुनिया को बता सकूँ कि हम लोग अमन चाहते हैं। जो हमें समझा जा रहा है हम वो नहीं है। तो वो पता नहीं क्या अपना तरेक का जूस पी कर बैठी हुई थी, या नीम का उसने अचार खाया हुआ था। मुझे कहने लगी तुम मेरी तरफ से बिल्कुल चले जाओ। तुम दोनों यकीन करना, मैंने उस औरत से कोई सुख हासिल नहीं किया। मैं बता चुका हूँ तुमको, मैं बड़ा दुखी इंसान हूँ। वो यानी अब ना तो उस बिल्कुल मर्दानी शक्ल है, उसकी मुच्छें हैं, मैंने आपको बताया था ये भी। मुझे लगता है आपने आज घर नहीं जाना। न, मैं घर में कैसे जाऊँ? मेरे साथ बोलती अजीब कौड़ा बोलती है। तो इस तरह मेरा काम मानो, मेरे बच्चे तीनों पैसे रला के ना तो चाय मंगा लेते हैं। पैसे ही मंगवा लेते हैं। पैसों की क्या जरूरत है? नहीं, मिला के पैसे कंट्रीब्यूट करके हाफ सेट मंगा लेते हैं, मोटी मलाई वाली। हम चाय आपको पिलवा देते हैं, ऐसी कोई बात नहीं। इतना बेवकूफ भी नहीं हूँ मैं। क्यों? मैं तुम्हारी चाय पी लूं और ये अखबार में जाके छाप दे कि करमदाद जो है वो चाय पानी मांगता है। अरे नहीं, बड़े अच्छे हैं हबीब साहब। वो इतने अच्छे भी नहीं है जितना तुम अच्छा समझती हो इनको। नहीं, बहुत अच्छे हैं। मैंने आपके लिए आज बहुत सारे सवाल रखे हुए हैं। अच्छा। तो मैं आपको, अरे वाह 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 वाह, पहला सवाल ही आपके बेस्ट फ्रेंड का आ गया। अच्छा, आप सद के जाऊं मैं तेरे 2 जनवरी को ना हाँ। तैयार रहिएगा, सूटेड बूटेड होके जरा। अच्छा, क्यों? जी हाँ, क्योंकि वजीर दाखिला रहमान मलिक साहब को 2 जनवरी को एहतसाब अदालत ने 2 जनवरी को अदालत में तलब कर लिया है। अच्छा, वह मलका तेरी तलबियां। अच्छा, एक और केस में भी तलब कर लिया सुप्रीम कोर्ट ने। वो उनको पूछा गया कि ये बेगम नुसरत भुट्टो जो हैं उनका नाम ECL में क्यों डाला गया है, जबकि वो तो ऑलरेडी मुल्क से बाहर हैं और बीमार हैं। वो मलका तेरी बेखबरियां। वो रहमान मलिक, तुम्हारी जमानत मंजूर हो गई है, मेरी तरफ से तुमको मुबारकबाद हो। आप हमें भी मिठाई खिलाएं, आपके बेस्ट फ्रेंड की वो जमानत है। सऊदी सफीर ने भी मेरे बेस्ट फ्रेंड को मुबारकबाद दिया है कि उसने उलमा को एक प्लेटफार्म पर दहशतगर्दी के खिलाफ इकट्ठा किया है। वो मैं अपने दोस्त की किन किन खूबियों को बयान करूं। वो फल्ला देखा, सारा मक्खन आज ही लगा दिया। मक्खन नहीं लगाया। अच्छा, ये जो आज की गुलाबी रंग की टाई बांधते हैं तब तो बड़े प्यारे लगते। मेरी सजेशन है कि आप शर्ट भी उस रंग की पहने तो फिर तो और भी प्यारे लगेंगे आपको। अब ड्रेस डिजाइनिंग में भी आ गए। देखिए, ये जो रहमान मलिक साहब हैं, रहमान मलिक साहब दरअसल वो NRO के जो केसेस खुले थे सारे के सारे, अब उनके तहत वो सारे मामला तय होने लगे। तो वो जो शोरो गोगा था, वो जो यूं लग रहा था कि जनाब पता नहीं केस खोलेंगे तो क्या हो जाएगा, अब वो सारे का सारा हम देख रहे हैं कि वो डाई डाउन, मट्ठा पड़ रहा है, मट्ठा खत्म हो रहा है। अब आज वो अदालत में गए हैं तो क्या हो गया? तभी तो इनके चेहरे पे देखे ना खुशियां आ रही है कि जो पहले जो प्रेशर बिल्ड किया जा रहा था, जो तासुर दिया जा रहा था, वो तो ये दिया जा रहा था कि शायद इसके बाद चारों वज़रा या सदर मुमलकत खुदा न खास्ता सबके सब लोगों को हथकड़ियां पहननी पड़ जाएंगी और पता नहीं क्या हो जाएगा। अब सबकी जमानतें भी मंजूर हो रही हैं, सारे का सारा प्रोसेस चल गया है। तो अब यूं लग रहा है कि वो जो लोग बातें करने वाले थे अब शायद उनके मुंह बंद हो जाएंगे। आपको पता है कि तमाम सियासी जमातों को एहतसाब बिल पर एतमाद में लिया जा रहा है। वजीर आजम यूसुफ रजा गिलानी साहब फरमा रहे हैं। गिलानी साहब, बड़ी हमदर्दी है मुझे आपके साथ। सुबह लाहौर, दोपहर को रावलपिंडी, इस्लामाबाद जाना आना, और ये तो मैं कहूँगा कि करता कोई हो रहा है, भरना आपको पड़ता है, करता कोई हो रहा है और माफिया आपको मांगनी पड़ती है। देखिए, जो आप मेरी तरफ क्यों देख रहे हैं? नहीं, मैं देख रहा हूँ कि तुम्हारे जैसे लोगों की लगाई हुई आग होती है जिसका खमियाजा सबको भुगतना पड़ता है। देखिए, ये जो एहतसाब बिल है, अब ये एक दफ़ा फिर टेस्ट केस है सियासतदानों के सामने। अच्छा जी, उसकी वजह यह है कि एहतसाब तो होना चाहिए, इस बात पे सब मुत्तफिक हैं। लेकिन एहतसाब में अब किसी को रियायत इस बुनियाद पे नहीं मिलनी चाहिए कि वो सियासतदान है। ये जो नया एहतसाब बिल आ रहा है, इस बिल से ये तासुर बहुत गहरा होता जा रहा है कि सियासतदानों ने बतौर तबका
ایک ایسا قانون بنانے کی کوششیں شروع کر دی ہیں اور اس پہ اتفاق رائے بھی حاصل کرنا شروع کر دیا ہے کہ آئندہ ان کے کسی بھی رانگ ڈوئنگ کے حوالے سے ان سے کوئی پوچھ ہی نہ سکے. اب بات یہ ہے کہ اگر ایک سیاستدان پہ چوری کا الزام ہے اور فرض کیا ایک عام آدمی پہ چوری کا الزام عام آدمی ہے, اس نے ٹوپی پہنی ہوئی ہے, ملیشیا کی سلوار قمیض پہنی ہوئی ہے, یار تو ڈائریکٹ میرا نام لے لیا کر شہزادے, میں نے یہ آپ کا کلکھیوں سے ترچھی نظروں کے تیر نہ چلایا کر مجھ. اب میں نے نہ آپ کا نام لیا نہ کچھ اور. لیکن اب یہ بات انڈرسٹوڈ ہو گئی ہے. اچھا اچھا جی چلیے میں بات واضح کر دیتا ہوں. اب اگر ایک شخص سیاستدان ہے, اس پہ چوری کا الزام ہے اور کسی دوسرے شخص پہ چوری کا الزام, دوسرا میں ہوں, پھر دوسرا ادھر ہی ہے. بات یہ ہے تو کیا ان دونوں کو جب انصاف کی فراہمی کا معاملہ ہو یا قانون کے مطابق ان سے سلوک کا معاملہ ہو تو کیا عام آدمی کو زیادہ رگڑا لگے اور سیاستدان کو نہ لگے؟ اللہ تیرے بچے جیتے رہے, تو نے اتنی اچھی بات کیا ہے, انصاف کی بات کیا ہے. میرا دل کرتا ہے اگر تم میرے قریب ہوتا میں تیرے متھے پر پپی کر لے. لیکن ایک بات ہے, ویسے گیلانی صاحب کا ٹی اے ڈی اے کافی بن جاتا ہوگا, کبھی پنڈی کبھی لاہور کبھی. اتنا ٹی اے ڈی اے نہیں بنتا جتنا تھکیواں بنتا ہے. اچھا آپ کو پتہ ہے کہ میں آپ کو ایک واضح کر دوں, وزیر اعظم ٹی اے ڈی اے نہیں لیتا. اچھا ان کو ویسے بہت مل جاتے ہیں نا, مطلب تنخواہ موٹی ہوگی. وہ ڈنر کے لنچ کے پیسے بھی نہیں ان کو ملتے. دیکھیے وہ بیشتر معاملات چائے پانی وزیر اعظم, آپ وزیر اعظم کو سرکاری ملازم نہ سمجھے, وزیر اعظم ایک آئینی عہدہ ہے. اچھا اس کے لیے تمام تر سہولیات وہ جو ہے وہ حکومت خود سٹیٹ پرووائڈ کرتی ہے. اس کے لیے کوئی عام بندہ سلیکٹ میں نہیں ہو سکتا. آپ سلیکٹ نہیں ہوتا, عام بندہ الیکٹ ہو سکتا ہے, آپ الیکشن میں کھڑے ہوں. چلے پھر میں آپ کو سناتی ہوں فرحت اللہ بابر صاحب کا ایک بیان. اچھا, ان کا کہنا یہ ہے کہ جی حکومت اور اداروں کے درمیان ٹکراؤ نہیں ہونے دیں گے. حکومت اور ادارے تو حکومت ہی کے ہوتے ہیں, ٹکراؤ کیسے ہوگا؟ نہیں ٹکراؤ تو اتنے آرام, وہ دراصل وہ جو کوئی اور بات کر رہے ہیں. نہیں, وہ جو عدالت کا جو کیس آیا ہے نا, وہ جو فیصلہ آیا ہے این آر او کے اوپر, اس کے حوالے سے یہ تاثر پیدا ہو رہا تھا کہ شاید حکومت کے بعض ادارے ایک دوسرے کے ساتھ ٹکراؤ میں نہ کہیں مبتلا ہو جائیں. تو وہ کہہ رہے ہیں کہ ہم ٹکراؤ نہیں. اچھا یہ بندہ جو ہے نا جی فرحت اللہ بابر, مجھ کو بڑا پسند ہے. وجہ کیا جی؟ یہ بڑا مسکین سا بندہ ہے. جب یہ اپنا بیان دے رہا ہوتا ہے نا جی, ترجمانی کر رہا ہوتا ہے ایوان صدر کی طرف سے, تو یہ لگتا ہے جیسے یہ شک میں پکڑا گیا ہے اور بالکل مظلوم سا چہرہ بنایا ہوتا ہے. اور اتنے اس کے وال جو ہیں وائٹ کلر کے ہیں جتنے لوگوں کے کالے ہوتے ہیں. تو مجھ کو لگتا ہے جس طرح لوگ اپنا کالا رنگ لگا کے وال کالے کر لیتے ہیں نا, تو یہ سفید رنگ لگا کر تو اپنے وال سفید کرتے ہیں. یا دھپے ان کے وال سفید ہو گئے ہیں, اور ویسے یا پھر پریشانی سے ہو گئے ہیں, کیونکہ بڑا پریشانی والا کام ہے نا جی زرداری صاحب کے ساتھ رہ کر تو ان کے ساتھ گزارا کرنا.